माँ ने भेज राखी आज या पीली माटी, इस हारा के लगावेगी, उस हारा के लगावेगी, ओड़ा हारा के। और ये दरी, तीन दरी भे राखी इसके में, रात ने इसके में भे के छोड़ दी थी तीन दरी ये। दो बारी तो मर पगवा ली एक दरी, अब फेर भी संतुष्टि कोनी हुई। तीसर करी ना आप जुट रही गाण खातर। मेरे में वजन ज्यादा है, तेरे में वजन ज्यादा है, नू बता पहले तो। मेरे में। तेरे में वजन ज्यादा है। रीना धोण लाग गई है फ्रिज, दरी दारी तो धो दी है, एक बार पाणी झरण लाग रहा है इनका। अब फ्रिज देखो के भुंडा हो रहा है मैं तो। अर इब लाग गई है उस हारा के लिपण खातर। कै तासले पाथ के ही? तीन पाथ के ही। रीना पतली जित कपड़ा कम लगे है। पिंकी मोटी है तो पिंकी वाला सूट की तो पूरी खोली बन गई, कपड़ा बच भी गया इतना। हेलो फ्रेंड्स, स्वागत है आपका एक और न्यू व्लॉग में। उम्मीद करते हैं सब लोग ठीक ठाक होंगे। चलो शुरुआत करते हैं आज के दिन की और दिखाते हैं आपको भी। गोली की तरफ तो सारा राम राम। गोली की तरफ तो सारा ना राम राम। इब स्कूल में जागा, रेडी हो गया? आ चिड़िया ने बे रोटी गेरी कोनी है, तो ये नीचे दाणे पड़े हुए चुगण लाग रही है। गोली बाय। गोली चल दिया स्कूल में, गोली की वैन आ गई है। इब रोंदा रांदा तो कोनी, सीधा बिक जा सही। टॉफी आगे पाओगा गोली तभी। टाइम हो गया, सुबह के 8 बज गए हैं और दूसर की चाय आ गई है। रोजाना गोली ना चढ़ांदे, गोली ना चढ़ांदे 8 बजे चाय लेके आऊंगी सब तै पहले, आराम तै बैठ के चाय पीऊंगी। हैं? रंगत कोनी आ उसका तो। वो बात करे, जक लेवा कोनी, कदे किमे, कदे किमे। माँ ने भेज राखी आज या पीली माटी, इस हारा के लगाओगी, उस हारा के लगाओगी, ओड़ा हारा के। माटी के जो भी है ना, उसका सारे के लगाओगी। एक ये दो चूल्हे हो गए, इन दोनों चूल्हे के लगाओगी। मान लो 15-20 दिन में एक बार इन हारा के चूल्हे के लगाया करें, नहीं तो फिर ये फूटने चालू हो जाए, बारिश बुरिश हो और हो जाए। तो ये भी इनके माटी लगाओगी, लगाओगी कितनी देर में नू बेरा कोनी। इस चूल्हा के भी लगाईड़ी है, अरे इस चूल्हा के भी लगाईड़ी है। तो लगाए बाद में फिर ये फुट्टा कोनी। माँ लाग रही फोन पर बात करने खातर मामा गेले, भैंस्यां ने भीतर दी है बांध अपना न। और ये दरी, तीन दरी भे राखी इसके में, रात ने इसके मैं भे के छोड़ दी थी तीन दरी ये। सारा मैल मूल सब कुछ गल गया है, टुट्टियां ही बाहर निकलने लग रहे हैं। वो तो टुट्टी आ रही है, फुल आ रही है, लेकिन टंकी में पानी चढ़ने लग रहा है उसमें ऊपर, तो इसने तो कोन छेड़ा। ये दूसरी टुट्टी आऊंगी ना उस टाइम पर फिर इनने धोऊंगी माँ रीना और दिखावां आपने। ये भी जम्मा भी टाइम को लगे इनमें, जल्दी धुप जेगी, रात ने भे के छोड़ दी थी। दो बारी तो मर पगवा ली एक दरी, अब फेर भी संतुष्टि कोनी हुई। तीसर करी ना आप जुट रही गाण खातर। मेरे में वजन ज्यादा है, तेरे में वजन ज्यादा है, नू बता पहले तो। मेरे में। तेरे में वजन ज्यादा है। तेरे तो निचली, तेरला वजन, इतना हल्का बना ले। तेरला वजन तो निचली दरी ने नू लाग गया, जणु ऊपर पानी पुनी और घलदा हुआ, ना कि उसके ऊपर बोझ पड़ा है। वजन कम जरूर है, हल्का बना ले। हाँ, तो मैं बताने लग रहा है, उस तरह नू ही लागण लग रहा है कि भाई निचली दरी ना है ना, नू एहसास हो भाई, जणु किमें ऊपर आपर धरया है किमें सामान। देख नीचे जावा है। के जाओ नीचे? दरी। दरी तो नीचे जावेगी, नीचे जगह होगी तो उड़ जाएगी दरी तो। ये कितनी देर गानी पड़ेगी ये? है? नू कहते नहीं, मने नाम नाम कराना, गाई तो मना ही थी। अच्छा, पकड़ ले। हैं? दिखा तने, तेरे में इतना जोर से तो फिर धर के दिखा उस कट्टा के ऊपर। कौन ही मेरे में? रीना ने ये थोड़ी चालत थी टुट्टी, इस ते मजा को नहीं आया। इसने क्या करया, ऊपरली टंकी में पानी चालने लग रहा था नहीं, उसमें लगा ही दिया इसने। अरे ये थमगी तो फिर क्या करेगी, फिर उसे तो नहीं धोनी पड़ेगी। वो फिर आ जाएगी। किसी आ जाएगी? तो ये भी इस तक दाऊ सुना धुपा गए। एक दरी तो या बाहर काट दी है, दो इसका मैं ही भी। पहले ये भी इसने गा गा के, हैं? इसे सारा सर्फ निकल के वापस कर देंगे। फिर सर्फ तो उसते भी लिकड़ा था। उससे कौन लिकड़ा था? फिर तने तावड़ा काम निपटाना है। टिकाई तै काम ना हो जाएगी मैं। काम करो, जल्दी जल्दी करो। नहीं, ना करो। इब इन्नै गाह गाह के सेती सेती पाणी गेर के इसके ऊपर, सारा सरफ सरफ निकल जाएगा इसका। अर सोहणी लिकड़ आओगी जमा। सोहणी करनी आगे दिवाली पे धोनी दोबारा। दिवाली के तो इब्बे घणे दिन पड़े। 6 महीने में धो दरी। दरी 6 महीने में धोप्या करे। चादर चुदर तो नहीं हो, हफ्ता का दिन धोने रहो। दरी 6 महीने तै, चादर हफ्ता का दिन। ते जा ते सुथरी धोनी पड़ेगी। धो ले सुथरी, जमा नई बरगी काढ दे। अर माँ का फोन ही कोन कट्या है, नू मानो 1 घंटा हो गया फोन पर बात करदे हाण। रीना धोण लाग गई है फ्रिज, दरी दारी तो धो दी है, एक बार पाणी झरण लाग रहा है इनका। अब फ्रिज देखो के भुंडा हो रहा है, मैं तो ईब जमा सूना काचा काढ देगी, है ना? जमा भुंडा हो रहा है। कितने दिन हो गए धोए? घणे दिन हो गए। चेजी लागे बाद दिखा धोया है कोनी, नी? धोया कोन, पूंछ पांछ तो दे वहां पे, धोया कोन से। चेजी बाद में ये भी धोण लाग रहे। घणे दिन हो गए, टेम लाग्या कोनी कदे किमे का। 2 महीने में तो फिर कोई टेम लाग्या और धोया मन जी कदी और रह गया। ये जमा सूना काढ दे, सूना होए बाद में पूरा कंप्लीट हो जाए, फिर दिखावां आपने कितना सूना काढ़या रीना ने। धुम्मा इतना रच रहा था इसका, मैं माँ ने घणा ए तो उतार दिया। मैं देख नीचे पड़ रहा कितना। अर इस साइड में उतार के गारा लगानी चालू कर दी। इब ये गारा लगा दें तो डायरेक्ट सीधे आँच जो है ना, वह सीमेंट का इसका कोन लागेगी, तो यो फूटा कोन गा आगे। फिर एक जोटा तो मार दिया माँ ने, गार राखी घोल इसका में। माँ ही रेस्ट करने लगी, पैर दुखण लग गया माँ का। अगला जोटा में पूरा कर देगी। नीना रीना लाग रही है, फ्रिज की सफाई लगभग हो आ गई है। चूल्हे के उस हारा कर इस चूल्हा का भी लगाओगी, एक बारी वो ओड़ा पूरा करके फिर इसका लगाओगी। सामान धो धो के आड़े धरण लाग रही है, मैला तो यो ट्रे ट्रारे तो। अर फ्रिज दिया चमका जमा, मैं तै बाहर तै दोनों साइड तै घाम में छोड़ रखा है इसने सूखण खातर। माँ ने पूरी सोहनी काढ दी, जमा लीप दी है या बढ़िया। अर ईब लाग गई है उस हारा के लीपण खातर। टाइम हो गया शाम के 6 बज गए हैं। दरी तीनों सूख गई है जमा, और चूल्हा का इसका गारा लगा दी थी माँ ने, ऐसा सोहना लिकड़ गया यो। हाँ, यो चूल्हा ही लीप दिया, भीतरला भी कर दिया, और यो हारा भी लीप दिया। सही सोहने हो गए भी, सूख भी गई। इतना तेज घाम पड़ा है, सवेरे लगाई थी रीब ने तो सूख ली कदे की। रीना गेर के आई है गोबर, तासले धोण लाग रही ही, गोबर गेर के आगे। और गोलियां हांडण लाग रहा नुई बिना चप्पल पहरे। हैं? किन्ने ऊपर पाथ के आई, नीचे पाछली साइड में? ऊपर पाथ के आई। कै तासले पाथ के आई? कै तासले पाथ के आई? तीन पाथ के आई? और सवेरे ही पाथ्या था। बात यह है, छात तावली भर देगी गोबर पाथ पाथ के। तीन सूखते रहे, वे उल्टे पाछे ले लेके धरती रहे। सही है फिर तो। अरे गोली ना, इसने किमी और काम से कोनी। के बात हुई? गाने देखो। अरे दे रख्या तेरा फोन तने, कितनी देर होगी? गाने देखो फोन में। अरे इब लग के देखा था? गाने देखो फोन में। इब लग के देखा था, इब दे रख्या था जित फोन। खड़ा ना पाड़ोगे वे। तेरे ले गाने म्हारा कोन समझ में आओ भाई। भैंस चरण लाग रही है, माँ और देखा के करे। अरे या गेहूं ने आज 4 दिन हो गए होंगे धोए। नू की नू या शाम ने तो इकट्ठी कर दे, सवेरे फिर फैला दे हैं सूखण खातर। और माँ आज दूसरा कमरा में लाग रही है। आज इसकी बनानी चालू कर दी के माँ? है? इसमें भी कमी रहेगी, बस इतनी की कमी रहेगी। ये जोड़ना पड़ेगा, ये कम पड़ गया कपड़ा। यार, रीना का सूट था, ये पिंकी का था, ये थोड़ा। आज रीना रा सूट का बाटा लगा दिया के? रीना का सूट, पिंकी का सूट की कोई बनाऊं थी। मेरे का कम रह गया। और इस वाले का कम रह गया, या पतली है ना। कम कपड़ा लगे। रीना पतली है जित कपड़ा कम लगे। पिंकी मोटी है तो पिंकी वाला सूट की तो पूरी खोली बन गई, कपड़ा बच भी गया इतना। है। और इसा ज्यादा लग गया है पिंकी का तो ये काम में आ गया। कम लग गया तो पिंकी का, ना, रीना का कम पिंकी, कमी रह पिंकी आरा सूट में तो पूरा मांझा पा गई वा उसकी। इतना कपड़ा। बच गया था, या एक खोली और बन जा रही इसकी। हाँ, मैं एक तो कोनी इतनी, इतना कपड़ा बच गया। इतना एक साइड का बच गया। हाँ, हाँ। और रीना रा सूट में तो मांझा का पूरा कवर भी कोनी आया। कमी रह गई। इतनी तो मांझा में कमी रह गई। या जोड़न की सोचूं, इतनी जुड़ जा, कहूँ जोड़ूं। अरे गोली ही बाड़ा आगे सो गया। खड़ा ले रहा। सही है के? सोहना लगे के? जा जोड़। सही है। सुत्या रहिए फिर तो आड़े गर्मी में, ठीक है ना? पूरी करांगे ले। सासू बहुआं दोनों डिस्कस चलण लाग रहा, कुण सा जोड़ा, कुण सा नहीं। रीना नु कहे, रीना नु कहे तीन ढाल का हो जाएगा, माँ नु कहे किमे कोनी हो, चादर तला आ जाएगा। देखो किस तरह के डिस्कस कंप्लीट होगी माँ हो रही। रीना बनाण लाग रही चाय, 6 बजे आ रही और टाइम हो गया 6 बज के 1 मिनट। गोली ने डराण खातर छिपकली हाथ में ले रखी है। छिपकली नकली है यार, असली कोनी है, मेला में तै लेके आए थे। अरे फ्रिज आज साफ करया था, उल्टा है फिर फ्रिज ने, दिन में तो नु बोले, बोले इसके ऊपर किमे भी सामान कोन धरा। अरे उल्टा है फिर सामान समून धर दिया है नू का नू। अलमारी बना रखी, अलमारी बना रखी है, सै तो फ्रिज है यो। इसा कोई भी घर कोन पावा जिसका फ्रिज के ऊपर सामान ना पाओ, किमे न किमे, किमे न किमे सामान पक्का पाओगा।